सीएम भूपेश गौरेला म पत्रकार वार्ता म कहिस कि जेन प्रकार ले देश म सांप्रदायिक माहौल बिगड़इया वाले बात अराजक तत्व फैलावत हे, छत्तीसगढ़ म हम अइसे तत्व म रखबो नजर अउ करबो कड़ा कार्रवाई। देश सबके हे, सबो धर्म के हे लोगन। बतौली ले अंबिकापुर जावत बस ग्राम कंठी के मेन सड़क म अनियंत्रित होके पलट गइस। हादसा म 12 ले ज्यादा लोगन होइन घायल। मौका म पहुंचे 108 ले सबो घायल ल इलाज बर मेडिकल कॉलेज म कराए गइस भर्ती। दरिमा पुलिस मामला के करत हे जांच। करोड़ों युवा के दिल के धड़कन मैंने प्यार किया सुपरहिट मूवी के अभिनेत्री अउ मशहूर अदाकारा भाग्यश्री एक निजी कार्यक्रम म शामिल होए पहुंचिस जगदलपुर। भाग्यश्री जगदलपुर म आयोजित इंडियाज स्टार ब्यूटी अवार्ड म शामिल होके ब्यूटिशियन प्रतिभागी मन ल दिहिस अवार्ड। बलौदाबाजार भाटापारा के रोहरा म देर रात व्यापारी महालक्ष्मी ज्वेलर्स के मालिक ले कुछ बदमाश मन कट्टा के नोक म व्यापारी ले 25 किलो चांदी, 250 ग्राम सोना अउ 3 लाख नकदी रकम लूट होइन फरार। सूचना म मौका म पहुंचे भाटापारा पुलिस मामला के करत हे जांच। जांजगीर चांपा म बोरवेल वाले राहुल के गांव पिहरीद एक बार फेर चर्चा म, जिहां एक किसान के खेत म जमीन तोड़ के निकलत हे गैस। किसान देखिस के खेत म निकलत रहिस पानी, माटी हटाए म जोर के आवाज के संग निकले लगिस गैस। सूचना म प्रशासन खेत के बैरिकेडिंग करा माइनिंग विभाग ल जांच के दिहिस आदेश। सूरजपुर के बिहारपुर क्षेत्र म लगातार होवत बरसा के कारण आम जनजीवन म लोगन ल काफी परेशानी। बरसा के कारण सड़क अउ अन्य मार्ग म पानी भरे ले आए जाए म करे बर परत हे मुसीबत के सामना। बरना नदी म बाइक ल उठा के कुछ लोगन पार करत आइस नजर। बिलासपुर एनटीपीसी के रेल लाइन ले लोहा काट के चोरी करइया दू आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। एक युवक मालगाड़ी ले टकरा के होइस घायल। युवक ह पूछताछ म अपन दोस्त के संग चोरी करत समय मालगाड़ी ले टकरा के घायल होए के दिहिस जानकारी। जांजगीर चांपा के पनगांव स्थित कंजी नाला म एक युवक अपन डूबत दोस्त ल बचाए बर दे दिस अपन जान। युवक के शव करीब 22 घंटा बाद बरामद। स्टॉप डैम ले करीब 100 मीटर दूरिहा म मिलिस शव। कंजी नाला म नहाए गए रहिन दूनों युवक। अउ पुरातत्व विभाग ए दिन दंतेवाड़ा स्थित मां दंतेश्वरी मंदिर के करवात हे मरम्मत। मध्य प्रदेश के चूना अउ बिहार के ईंटा ले दंतेश्वरी मंदिर के छत के होवत हे ढलाई। पुरातत्व विभाग दंतेश्वरी मंदिर के मरम्मत बर प्राचीन पद्धति के करत हे इस्तेमाल, जेमा ईंटा, चूना, गोंद अउ मेथी के होवत हे इस्तेमाल। बिलासपुर सीपत थाना अंतर्गत पीड़िता ला जान से मारे के धमकी अउ वीडियो वायरल करे के धमकी देके बलात्कार करइया अपचारी बालक ला 24 घंटा के अंदर सीपत पुलिस करिस गिरफ्तार। अपराध कायम होवत ही भागे के फिराक म रहिस अपचारी बालक, जेकर ऊपर अपराध करे गइस दर्ज। किशोर ला न्यायालय म करे गइस पेश। बिलासपुर शहर के मॉल, बार, होटल अउ रेस्टोरेंट म होवत हे खुलेआम ड्रग्स अउ शराब के बिक्री। शहर के युवा हे नशा के चपेट म। अइसे मॉल संचालक, होटल, बार के लाइसेंस रद्द करे के मांग ल लेके शिवसेना ह कलेक्टर अउ एसपी ल सौंपिस ज्ञापन। शहर ल नशा मुक्त बनाए के करिस मांग। निलंबित आईपीएस मुकेश गुप्ता मामला म राज्य सरकार के याचिका ऊपर हाई कोर्ट ह कैट के आदेश म लगाइस रोक। मामला के अगला सुनवाई होही 20 अगस्त के। कैट के विशेष बेंच ह मुकेश गुप्ता ल डीजी पद म पदोन्नति ल सही मानत राज्य सरकार के जारी डिमोशन के आदेश ल कर दिए रहिस खारिज। जांजगीर चांपा के ग्राम पंचायत डूमरपारा के सरपंच के एक अउ कारनामा आए हे आघू। सरपंच सचिव ऊपर गांव के मिडिल स्कूल म साइकिल स्टैंड बनाए के नाव म 2 लाख रुपया डकारे के हे आरोप। मामला के शिकायत गांव के पंच सहित ग्रामीण मन करिस एसडीएम ले। ग्रामीण के आरोप हे के अधिकारी मामला म नइ देवत हे ध्यान। एकर पहिली ही सरपंच द्वारा पंचायत के राशि म करीब 11 लाख रुपया के गबन के मामला आ चुके हे सामने। सूरजपुर म अपराधी मन के हौसला हे बुलंद, जिहां तेज रफ्तार गाड़ी चलाए से मना करे म एक बदमाश ह पुलिस वाले ऊपर करिस चाकू से जानलेवा हमला। आरक्षक मुकेश साहू के जांघ म आए हे गहरा चोट। आरोपी के खिलाफ मामला दर्ज कर पुलिस बदमाश के तलाश म जुटिस। कोरबा के रजगामार क्षेत्र म संचालित एसईसीएल परियोजना खदान म होइस एक बड़का हादसा। कोयला संग्रहण म उपयोग होवइया बंकर एकाएक गिरिस। लोडिंग बर खड़े ट्रक अउ पूरा तरह ले दबिस हाईवा। एक कर्मचारी के भी दबे के हे सूचना। धमतरी नगरी ब्लॉक के ग्राम पंचायत चर्रा के माध्यमिक स्कूल परिसर म मुर्गा चोर 12 फीट के अजगर ल वन विभाग पकड़िस। अजगर के पकड़े जाय ले अब लोगन लिहिस राहत के सांस। आए दिन इहां रहइया ग्रामीण के घर म पाले मुर्गी मन ल निगलत रहिस अजगर। वन विभाग के टीम मशक्कत के बाद पकड़िस अजगर। कांकेर के पखांजूर थाना क्षेत्र म पत्नी के हत्या करइया आरोपी पुलिस के आघू करिस सरेंडर। आरोपी ह 3 दिन पहिली अपन 13 साल के बेटी के आघू पत्नी के काट दिए रहिस गला। स्थानीय विजेता मन के संपर्क म आए के बाद आरोपी ह करिस सरेंडर। केशकाल नगर के रावाभाठा मैदान म छत्तीसगढ़ स्कूल रसोईया संघ के ब्लॉक स्तरीय होइस बैठक। केशकाल ब्लॉक स्तर बैठक म तीन महीना ले नइ मिले मानदेय म होइस चर्चा। बैठक म मानदेय नइ मिले म ब्लॉक स्तर म सबो रसोईया धरना प्रदर्शन करे के लिहिस निर्णय। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।